ए धन्नू, आ ना गा, कवर्धा जाहूं कहत रहे तहूं हा, नवरात्रि आही त कपड़ा लेहूं कहिके। हाँ, ये दे आत हंव, बछरू ढिला गे रिहिस रे, तेला बांध के आवत हंव। तहूं भारी सुड़मुड़हा हस गा, कब के चेताए हंव तैयार रहिबे कहिके। तोर काकी हे त राजा गोदरेज के चाबी ल धर के खेत चल दे हे रे। ले ना त मोर बर लेके आ जाबो, तोर बर बाद म लेवत रहिबो, बइठ। ले ना, धरे होबे त महूं ल दे देबे। कहाँ निपोर हे, मैं खुदे अपने पुरता धरे हंव। चल। ए धन्नू, सुन तो, कवर्धा जात हस का? हाँ, कइसे बता? एक ठो मोर बर ओही डहर ले ला लेबे भाई। अरे, हम आने काम म जात हन निपोर, तहूं आने काम म फंसात हस। हमला झन फंसात हस, हमला देरी होवत हे राजा, चल तो। देखात भैया, कपड़ा सस्ता, सुंदर, टिकाऊ। हाँ, काखर बर ए? मोरे बर ताय, अउ 8 साल के छोटू हे तेखर बर ए, एकच जोड़ी दे दे। हाँ। दे, छोटू बर बने दिखत ना? हाँ, बने दिखत हे। देखे धन्नू, एक महीना कमई ह एके दिन म सिरा गे। कइसे करबे राजा, कमई कम, खर्चा ह जादा हे। मैं ह एक ठन कपड़ा ला 3 साल ले पहिनथंव गा, अउ वो टूरा ह 6 महीना नइ बउरय। कइसे करबे राजा, हर घर के लइका के इही कहानी हे। ले जात हंव राजा, तोर काकी आ गे, गोदरेज के चाबी ल मांगहूं। हाँ, ले जा। छोटू के कपड़ा कती दिखत नहीं, दुकाने म भुला गेन का, धुन रस्ते म गिर गे। रहा तो धन्नू ल पूछन दे। ए दे, तोर बर कपड़ा लाने हंव, एला आज झन पहिनबे, 15 दिन बाद पहिरबे। हाँ पापा। ए धन्नू। जान डरिस का रे? हाँ, आत हंव। मोर भाई बर कपड़ा ले हन ते नइ दिखत हे, दुकान वाले भुला गे का दे बर? कोन जनी राजा, रखही तइसे लगथे, महूं ध्यान नइ दे हंव। चल तो जाबो। हाँ, ले मैं गाड़ी लात हंव। ए दे रे, मोर पापा मोर बर नवा कपड़ा ले हे। गद्दारी करबे? कैसे पलट के का रे? ये क्या हो गया? बैगन। ना है रे भाई।